तैयार नहीं होई है कुछ। कित जाणो सै? पार्लर में चालांगा। क्या करेगी? शादी नहीं है, 5 दिन है शादी के। इब डट जा। ना। फिर करवा लेंगे। इबे चलांगे। काम कर ले। ना। ये यो क्या करा सै? क्या करा तू यो? मेरा फेस खराब हो जाएगा। हाँ, बोलो। कोनी मानना तेरी मेरी तो। बेटी, अपने घर में करवा लिए। वा छोरी इसा सुथरा मुंह करे सै, न्यूर न्यू करके 5 मिनट में चमका देगी तन्ने। ना मम्मी, चलेंगे। ना। ना, पार्लर में चलांगे। चल बा। हेलो, आपने भी बाल सीधे करवाए थे? बाल तो सीधे मैंने भी करवाए थे, फिर आपके सीधे हैं। मेरे तो बाल घुंडी खा गए, मैंने तो फिर जूड़ा रखना शुरू कर दिया। मैंने भी सीधे करवाए थे, आपके सीधे हैं, हमारे तो कर दिया, जूड़ा रखना शुरू कर दिया, घुंडी खा गए। अरे यार, अच्छा ठीक है, मैं फोन को एक बार रखती हूँ, मेरे कस्टमर आ गए सैं, मेरा इंतजार कर रहे सैं। ये छोरी, उड़ा तो के बेरो के के धर्यो सै, तन्ने कित फंसा दी, के बेरो कितना खर्चा लागेगो। कुछ नहीं मम्मी, चलो। हाँ, चलो, देखिए के के सौदा सै। ना, चलो मेरे घर। घणो खर्चा लागेगो। बैठ जाओ। ये फोन मानने भाई। क्या करवाना है आपने? दो फेशियल तो करवा लिया। हाँ। और आखिरी और करवाना। हाँ, ये एक और रह रहा है आपका। अच्छा जी। हाँ। बैठो आप। अच्छा, ठीक है जी, ओके। एक बार आप थोड़े से उठियो, चेयर को आगे सरकाना सही हो। यहाँ बैठो जी। ताई जी, आप भी थोड़े से अंदर सरकाइयो कुर्सी ने, एक बार उठियो। मैं तो ई मर पड़ के धंधा करके आई थी, मेरा तो गोडा दुख सै, सरकाओगी तो सरकाऊं ही नहीं, ले। ले, थोड़ी सी सरका, बस यहाँ घाल लो ताई जी। ले। आ जाओ जी, आप आ जाओ, यहाँ बैठो। वैसे करो जी, भी इसको खोल लो कपड़े को। ले दिखाइए जी, आपको तो चेहरे का कति खराब कर रखा सै। यो मैं आपको मना करया था कि भाई धूल माटी का, घाम गर्मी का काम मत करना। ये देखियो, फिर आप ऐसे कहोगे साफ चेहरा नहीं दिखेगा तो अब ये मेरा चेहरा भाई आपने साफ नहीं करया। और यो आप सै ना इसमें धूल मट्टी में यो सारा देखी सा लाल चेहरा हो रहा सै। ताई जी, आपने काम करवाया सै लड़की से। ये तो काम करे, मेरा कितना असर है वो। और फिर आप ऐसे बोलोगे, मैं इतने तो पैसे ले लिए, और मैं तो भाई हाथ पर हाथ धरी बात कोनी, मन्ने काम तो करेगी। ताई, 5-4 दिन तो ताई जी आपको मना करना था ना, काम से मना करे था। काम बिना नहीं सरे। आप कर लेंदा, और शादी में और आ रही थी लड़की, कोई आ रही होगी, वो उनके पास करना था। दिन का दिन क्या करेगी काम तो। तो ये ताई धूप में काम करे है, धूल मट्टी में करे है, फिर इसे साफ चेहरा नहीं होएगा। बखत उठ के कर लेगी। हाँ तो, अरे आपकी मम्मी को तो कोई समझ में नहीं आ रहा। मेरा मेकअप कर दो, मैं आप रख लूंगी। ताई जी को ऐसे बोल रहे हैं भाई, धूप में काम करे सै, धूल मट्टी में करे सै, उसका कोई न्यू नहीं कर दी, मेरे को डांट रही है। मैं ध्यान कर लूंगी। ये आप ध्यान रखियो। मैं ध्यान रखूंगी। अच्छा, ठीक सै। हाँ, कर लूंगी। ये बाप का ये लगाया सै, आपको ये बोलना नहीं है, हलना मत। हाँ। ये नहीं तो हलोगे, हंसोगे तो यो खालड़ा इकट्ठा हो जाएगा, फिर मुझे बोलोगे कि आपने मेकअप अच्छा नहीं करया। मैं और ल्याऊं सूं इतने के मैं, चुप रहियो आप। ये छोरी कितनी एक बार लगेगी? ये तो ताई 2 घंटे और लगेंगे। तो 1 घंटो हवा करो, बड़ा बस निकला के बाद डांगर न्यू का न्यू खड़ा, 4 बज गया। तो ताई 2 घंटे और लगेंगे, इसमें टाइम लगता है। और बहुत टाइम होया भाई, हमारा ससुरा के सौदो सही हो। ताई ये सौदा ऐसा है, आजकल के बच्चे ये मेकअप करवाते हैं, तो आपके टाइम में नहीं था ये। अच्छा, कर दे तो। तावड़ कर बन। ऐसे करो। ये बाप देखो दा, हाँ। करी। अच्छा होया है। अच्छा है। मुझे तो अच्छा लग रहा है। आपके आंगली से ऐसे ऐसे करो इसको, हल्के हल्के हाथ से करो। ए छोरी, तेरा बाबू का दो बार फोन आ लियो। ए ढांडा चक्कर काटो से, खड़ी हो ले। आप देखो ताई, इसी जल्दी मत करना। तो दो बार फोन आ लियो बुढ़ला को। बुढ़ला का, ताऊ का तो फोन आ गया, ताऊ को आपने कहनी थी। अब इस काम में देर लगती है। ए जीजी, मेरा तो फोन आ गो, कर लियो ताऊ से, मैं बात कर लियो सु इतना। हेलो, पांच सूट दशहरा का कर दिया। हाँ, कर दिया ठीक। पांच घर बांध दूंगा और कोई आलू की सब्जी बनाओगो और फिर, हाँ, ना, डीजे कोनी बाजण द्यां, ढोलक तो ले आऊंगा तो ले आऊंगा ना, गीत गा के ले आऊंगी लुगाई। हाँ, ठीक है। ए, यो फोन आगो, किसको आगो? ए छोरी, तेरा टेलर नहीं को से, ले पकड़। हेलो, मेरा सूट सीम दिए। ए, बढ़िया गल गुल लाइए, और बायां का बाजा बार बार सुथरा सीम दिए, मैं सूट पांचों सीम दिया। ठीक से तो सीम दिया। ठीक से तो बढ़िया गल गुल सारा सौदो ला दिया। ए भाई, मेरी बुआ को फोन आ गयो। हेलो, हाँ, के कहा था? पोता रहा से? ठीक से, पोता तो तेरा भाई ने दे दो और थोड़ा कसार भून दो, मैं भात लेके आऊंगी। हाँ, ठीक है। हाँ, ये छोरी कितनी बार और लगेगी? ताई, आध घंटा, पौन घंटा और लगेगा। अब काला बाल कर दिया? काला बाल कर दिया। तो फिर के रह गई कोई? इब तो ताई और लगेगी थोड़ी सी देर। अच्छा, या छोरी तो भाई कोनी चल आज। देखो जी, मैंने आपका आज तो सारा काम तैयार कर दिया से। ठीक से। और फिर शादी आला दिन आपने जल्दी आना। ठीक से। हाँ, तीन फेशियल तो आपका हो लिया से, एक दिन शादी आला दिन सारा दुल्हन का श्रृंगार हो से, वो कर देंगे हम। ठीक से जी। और फिर ताई को तकाजा कर रही है आज, वो फिर शादी वाला दिन कोई अच्छी लड़की को ल्याणा और तकाजा नहीं करे और टेम से आना। मम्मी नहीं ल्याणी? ना, मम्मी को नहीं ल्याणा। नहीं। ताई तो जल्दी करती है, फिर जल्दी में आपका मेकअप सही नहीं होंदा। ये कोई अच्छी लड़की को ल्याणा और टेम से आना। मैं बढ़िया लड़की ले आऊं। हाँ, बढ़िया लड़की को ल्याणा आपने। आप तो, ताई तो सिर में दर्द कर रखा है, कोई चीज भूल चूक में और रह जाती है हमारे पास, फिर दिमाग हमारा घूम जा से। ठीक से। अच्छा जी, ठीक से, आज तो ताई तकाजा कर रही से, ताई को संभाल लो आप। ठीक। और शादी आले दिन जल्दी आना, अच्छी लड़की को ल्याणा। ठीक से। अच्छा जी। मेहंदी लगवा दिया को। मेहंदी लगवा देंगे। एक छोरी का मेकअप फ्री कर दे भाई। ना, फ्री तो कोनी होएगा जी, हम आपको बोल रहे थे भाई थोड़े बहुत कम पैसे हो जाएंगे। ना, फिर फ्री नहीं होएगा। फ्री करना ही पड़ेगा। नहीं, आपका करवाना है वो कम हो जाएंगे पैसे, फ्री नहीं होएगा। इस सामान के पैसे लगते हैं, हम के कोई उलगे थोड़ी बैठे हैं। यार, करते हूँ। ए ना, कम कर दियो आपका, ये मान लिया। हाँ। फिर कम पैसे कर देंगे, फिर फ्री में नहीं करेंगे। और मेहंदी लगवा देंगे आपके हल्दी वाले दिन, हमको बता देना, कॉल कर देना, हम खंदा देंगे। ठीक से। मेहंदी वाला हम रखते हैं। ठीक से। ठीक है दीदी, चलते हैं। अच्छा दीदी, अच्छा याद रखना, आपने जल्दी आना। मेरा सेट कर दिया तैयार। हाँ, वो हमने ऑर्डर कर रखा है। और बस चूड़ी, लहंगा में हूँ मैं। हाँ, वो आपने बताई थी ना, वो वीडियो में कलर भेजा था ना आपने, हाँ। उस कलर का हमने ऑर्डर कर रखा है। हाँ। वो आपने कोई चिंता की परेशानी की बात नहीं, हमने सारा काम तैयार कर रखा है। ठीक से, सारा सौदा मिलाना। हाँ, सारा सौदा मिला के ना, सारा ऑर्डर कर रखा है, आपको सही कंप्लीट कर देंगे। ठीक से। हाँ, आप इसी चीज की परेशानी मत लेना। ठीक से। ठीक से जी। ठीक से। अच्छा दीदी, टेम से आना। ठीक से जी। के के ल्याणा? आपको आपका लहंगा ल्याणा है। हाँ। और जो बालों में गजरा लगता है ना, फूल लगते हैं, हाँ, वो ल्याणा वो है। गजरा लेता। हाँ, बस ये दो चीज ल्याणी है आपको। ठीक से। और चीज हमारा जुम्मा है, हम आपको अच्छे तैयार करेंगे दुल्हन। ठीक से। हाँ, और आप परेशानी मत करना, हम आपका आप तैयार करेंगे। ठीक से। ना, ठीक से। ठीक से। चल आई। ये बना उठूं मत। के बात होगी? तू तेरा सारा श्रृंगार करके ले चलूंगी। मम्मी, सारा कर दिया जाओ। हाँ। ये तो तुम्हारी का चेहरा पर गरल नहीं आई ना, तो तन्ने समारूंगी। टूटेड़ा कुआड़ का ज्यूं बाजी गई, तो आंधी कुआड़ बाज्या करे न्यू। और जो सुथरी नहीं लागी, तो तन्ने समारूंगी। इसी परेशानी मत लो ताई जी, इसी टेंशन ना लो, वा तो हमारी टेंशन सै। ना, कितनी बार होगी, 2 घंटा का मेरा डांगर तो खड़्या खड़्या भूखा सै और उरे पड़ी सूं मैं। तो ताई, आपको तो अच्छा इतना बैठा रखा कुर्सी पे, इसी जल्दी मत करया करो। इसे जल्दी से काम नहीं बनता ना। अच्छा। वो चेहरा तो सुथरा नहीं निखरो तो मैं बताऊंगी, तन गरल नहीं आई तो। दुल्हन को अच्छी तरह संगारेंगे। आप भी ऐसे बताओगे कि हमारे तो हमारी लड़की पछाण में नहीं आती। अच्छा। इसी तरह संगारेंगे दुल्हन को। देख। के के लगाए सै तने? ए ताई, आजकल चीज बहुत सुन, सुने, हाँ, ताई। के संगारेगी? यो पाउडर लगाए सै, धोगी जो उतर जागो। और 2 दिन उबटन रगड़्या करती नाने। हाँ। और बाहण दिन काजल घालती सै, न्यू देखता बंदड़ी सै। ताई, वो टेम पहले रहे थे, हाँ। वो टेम नहीं रह रहे। इसा सुथरा रूप चढ़्या करतो। ताई, आजकल इसा है तो पुरान सा, इसा है वो सब, सबके नहीं, टेम बदल गया, वो वाला टेम रगड़ दिया न्यू और न्यू हाथ न्यू कर दिया, बाल रे वो श्रृंगार हो गो, रुपया ले लिया अनमीता। तो ताई, रुपये तो लगते हैं, हमारे के फ्री में आता है यो, पैसे तो हमारे पास भी लेते हैं। जबान को कमाया खाओ सो। कुर्सी कहाँ गई? ए ताई की मारी कुर्सी भी यहाँ घाल दी। अरे माड़ी सी बाबू पास ले लेते हैं, ये ऐसे कस्टमर आ जाते हैं। ताई ने तो हमारा दिमाग में खराबी कर दी। आज तो इतनी परेशान होगी, काम कम करया है, उस ताई की परेशानी फालतू थी। इसे कस्टमर दो आ जा तो सारा दिन खराब जा सै और दुखी हो जा सै, तो सिर में दर्द हो गया कसूता, गोली लेनी पड़ेगी करा। अरे देखती हूँ फोन में, किसी का फोन तो नहीं आया सै। अरे बहुत सारे मैसेज आ रहे हैं, सब लड़कियां पूछती हैं कि भाई कितने में मेकअप होगा। आजकल तो शादी में भी छोटी लड़की भी मेकअप कराने लगी, इनको मैसेज कर देती हूँ।